भानुप्रतापपुर उपचुनाव म स्टार प्रचारक के तौर म पहुंचे पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह भूपेश बघेल ऊपर कई गंभीर आरोप लगात कहिस के छत्तीसगढ़ म अभी तक नइ होए हे कोई विकास कार्य। इहां अभी भ्रम, छल, भ्रष्टाचार अउ गुंडागर्दी वाला चलत हे सरकार। जशपुर म बस चालक के लापरवाही से होइस बड़का हादसा। दोंदरो घाटी म कृष्णा बस गिरे ले 15 यात्री होइन घायल, उहें दू के हालत हे गंभीर। घायल मन ल कुनकुरी अस्पताल म कराए गइस भर्ती। रनपुर ले अंबिकापुर जावत बेरा होइस हादसा। रायपुर न्यू राजेंद्र नगर थाना क्षेत्र के एक्सप्रेसवे रोड म होए लाखों रुपया के लूट के चंद घंटा म ही पुलिस करिस खुलासा। सेल्समैन ही निकलिस आरोपी, जेन रचे रहिस लूट के झूठा कहानी। आरोपी ल गिरफ्तार कर कैश करे गइस जब्त। मास्टरमाइंड निखिल वालेचा भाटापारा बलौदाबाजार के हे निवासी। बिलासपुर सीपत के ग्राम भिलमी म आबकारी टीम ऊपर हमला करइया चार महिला ल पुलिस करिस गिरफ्तार। अवैध शराब भट्ठी म आबकारी रेड के दौरान आरोपी के परिजन मन कार म घलो करे रहिन पथराव। घटना म दर्जन भर कर्मचारी होए रहिन घायल। बीजापुर म बस्तर फाइटर्स फोर्स बर ट्रेनिंग लेवत जवान के रनिंग के दौरान मैदान म गिरे ले होइस मौत। खून के उल्टी के बाद जवान ह टोरिस दम। धनोरा के सीएएफ कैंप म चलत रहिस प्रशिक्षण। मृत जवान मुन्ना लाल पोयाम कोंडागांव के दही कोंगा गांव के रहिस निवासी। दुर्ग के बुकी दुबई ले आईडी लेके बिलासपुर म चलावत हे ऑनलाइन सट्टा के कारोबार। पुलिस ह दबिश दे के दुर्ग के दू सट्टेबाज के साथ ही सात आरोपी ल करिस गिरफ्तार। 2 लाख ले जादा कैश, छह लैपटॉप, 10 मोबाइल जब्त। तोरवा थाना क्षेत्र के हे पूरा मामला। बिलासपुर के 35 मजदूर ला राजस्थान म बंधक बना के मारपीट करे के मामला आइस आघू। ठेकेदार ह बिना पइसा देहे भूखा प्यासा कराइस काम। पुलिस के मदद ले पहुंचिन शहर। मस्तूरी, बकरकूदा अउ जांजगीर चांपा के कोटमी सोनार समेत 35 मजदूर कमाए खाए गए रहिस राजस्थान। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला म जवान मन ल मिलिस बड़का सफलता। नक्सली मन जवान मन ल नुकसान पहुंचाए बर जंगल म छुपाए रहिस आईईडी बनाए के सामान। डंप कर रखे रहिन विस्फोटक अउ लोहा के छर्रा। समय रहत जवान करिन बरामद। रायपुर के कोटा इलाका म सरकारी कर्मचारी के घर होइस चोरी। भिखारी बन के आए चोर के गैंग कैश अउ गहना करिस पार। सीसीटीवी फुटेज म महिला अउ लइकन सुन्ना मकान के तलाश अउ रेकी करत पूरा इलाका म नजर रखत देवत हे दिखाई। फिलहाल गैंग के तलाश म हे पुलिस।